और दादे भभूता सिद्ध ने याद करिया, बखूती दमामी कह्यो, दादा, हूँ थारो बादेदार हूँ, मारे हूँ वे जेड़ी हूँ कीर्त्या करूँ। पुराणी टेम री बात है बहुत। जिकी टेम रे मायने ढोल माथे दादे री कीर्ति करिया करता, ए इतना सिस्टम कोनी होता सरना। और दादो बड़ा उण भगतों री अरदास सुणनी है। और वास्तव में गौर करने री बात है कि कलाकार बंधु घणा ही होवेला और घणा ही होवेला, लेकिन बखूती दमामी जिकी बा हाजरी बजावता नाडी रे ऊपर और बा लीला तो सरना बी टेम री बात होती। बेळा बोई गी, बातां अमर रह गई। तो बी जागा कवि ने एक बड़ी अच्छी दादे भभूता सिद्ध री और बखूजी दमामी री छावली बणाई है कि काई बखूजी अठे गजनेर ऊं रवाना होवे, किसी प्रकार काली नाडी दादे री छावलियां गावण वास्ते जावे, काई बीरे ऊंट ने पान लाग जावे। काई दमामी बठे बैठपणो दादे ने याद करियो कि हे दादा, बिल जरूर अगर कठी नाडियाला है तो अरदास सुणिया। तो काई देखो सरना कवि कल्पना करे है और काई खींव सिंह जी मेकरिया आला दादे री छावली बणावे और काई बातां बण जावे। अरे गजनेर गाम सूं चाल्यो रे बखूड़ो, हे काली रे नाडी जाय रयो। अरे गजनेर गाम सूं चाल्यो रे बखूड़ो, अरे काली नाडी जाय रयो। अरे भगतां रो बीड़ी दादो भभूतो आधे हेले आय गयो। अरे भगतां रो बीड़ी दादो भभूत सिद्ध भगतां रे हेले आय गयो। ये भाई, ये भाई, बोलो भभूता सिद्ध महाराज की। अरे गजनेर गाम सूं चाल्यो रे बखूड़ो, अरे काली रे नाडी जाय रयो। गजनेर गाम सूं अरे चाल्यो बखूड़ो, अरे काली रे नाडी जाय रयो। अरे भगतां रो बीड़ी दादो भभूतो आधे रे हेले आय गयो। अरे भगतां रो बीड़ी दादो भभूत सिद्ध भगतां रे हेले आय गयो। और जिण टेम में सरना बखूजी दमामी दादे रा बड़ा ही भगत होता और दादे रा बाजेदार होता। और गांव गजनेर ऊं रवाना होया, ऊंट रे माथे असवार होपणा और काली नाडी आला धोरा रे मायने जावता दिन बदन लागो और ऊंट ने पान लाग्यो। कई बार तो ऊंट बयो पछे पग रे मायने सोजो आ गयो और ऊंट हो जिको पग ऊभो उठापण और ऊभो रह गयो। बखूजी दमामी मन में विचार करियो, ले दादा, दिन बद गयो है, जोत री बेळा हुवे है। और जे अगर कठी मारो दादो भभूता सिद्ध है, तो बिल जरूर दादा, हूँ थारो दमामी हूँ और थारो बाजेदार हूँ। और बिल जरूर मैं जितनी छावलियां गाई है, बे इतनी आत्मा हूँ गाई है। और वास्तव में दादे ने और बना ने कोई याद करे तो आत्मा हूँ करनो है। जिका रो हेलो सुणे। जे अगर भभूता सिद्ध दादो है तो मारो बाजेदार रो अरदास जरूर जरूर सुणे। और मारो ऊंट है जिको इने पान लाग गयो। अगर दादे ने छावलिया गवावणी होई तो मारे ऊंट ने हावळ कर देही। और ऊंट हावळो जे जण हूँ जा आपणो दादे रे धाम ऊपर काली नाडी दादे री कीर्ति कर देऊं, और जोत हूं पहली पहुंच जाऊं, नी जण दादा आज कोई जोत है न कोई छावली है। तो बी जागा सना ऊंट ने कांई बो पान लाग जावे, कांई कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे, बण जावे। अरे ऊंट ने तो नाक लड़ गयो, अरे चालो अब नहीं जाय रयो, ऊंट ने तो अरे पान लड़ गयो, अरे चालो अब नहीं जाय रयो, अरे टाबर सागे छोड़ र दादा पाणी बिना प्राण गयो। अरे टाबर सागे छोड़ र दादा पाणी बिना प्राण जाय रयो। अरे गधनेर गांव सूं चाल्यो बखूड़ो। अरे काळिया रे नाडी जाय रयो, गधनेर गांव सूं। अरे चाल्यो रे बखूड़ो। अरे काळिया रे नाडी जाय रयो। अरे भगतां रो भीरी दादा भभूत सिद्ध आधे हेले आय गयो। क्या बात है जी। तो बी जगह बखू जी दमामी सजना ऊंट री मोरी खांचे, लेकिन ऊंट तो बठे जागा टस रो मस ई नहीं हुआ। कई ताळो पग रे मांयने सोजो आ गयो, ऊंट बैठ गयो, अठीने धीरे धीरे अंधारो पड़नो लाग्यो। अर बखू जी दमामी भी धोरे ऊपर नाडी आले ऊपर बैठ पणा, अर जरा जरा आंख रे मांयने आंसू पड़न लाग गया। कांई वास्ते के ओ दादा, बैत है नी जिको दोरो बहुत दारीजे। अर जे अगर म्हारो दादो भभूता सिद्ध कठी है, तो बिल जरूर म्हारे बाजेदार री अरदास सुणे। अर नहीं जणे ए हमें दिन तो बद गयो है, अंधारो पड़ गयो है, अर ई धरती रे मायने जिको पैणा नाग अर नुगरा नाग ज्यादा है दादा, और ऊंट जिको जाए जिको जाए, बाकी म्हारा प्राण भळे जाए, छोटा छोटा म्हारे सागे टाबर है। अर जे अगर दादा भभूता सिद्ध कठी है तो बिल जरूर हेलो सुणिया। तो कांई देखो अंधारो पड़े है, अर कांई देखो ऊंडो भी डेरिया रा मायने कांई तो नागां री आवाज आवे, इसी प्रकार देखो सुसाड़ बाजना हरू हुवे। और कांई बखू जी दमामी दादे ने याद करे, कांई बातां बण जावे। चलो भाई, बण जावे। अरे ऊंडा रे ऊंडा डेर दादा। पड़ण लाग गया। राती में बापूजी दमामिया अधिकारी ऊंट रे बराबर आंसू पड़ण लाग गया। अर अंधारो पड़ गयो, डेरिया रे मांयने सुनसाड़ भाजणा हरू हुया। अर बापूजी दमामी कह्यो, दादा भभूता सिद्ध कठी हो? तो बिन जरूरी बाजेदार री अरदास सुणिया, जे अगर म्हारो दादो है अर म्हारी कीर्ति करोड़ी है, जे अगर कठी धणी है तो बिल जरूर आप और म्हारे कने तो ही साधन है। पहले तो म्हारे ऊंट ने हावळ करे अर पछे छावरिया गवाड़े। तो बी जगह देखो, बी जगह बापूजी दमामी आत्मा हूं हेलो करियो और आत्मा हूं हेलो करे जिकर दादो भभूता सिद्ध और नखत बना आया करे भक्तो, आया करे भक्तो। तो दादे भभूता सिद्ध ने बापूजी दमामी आत्मा हूं हाथ जोड़ पणा और कह्यो, दादा काली नाडी है जिकी दूर घणी है, अब ना तो ऊंट हूं जाईजे और ना कोई म्हारे हूं पहुंचीजे। और आध आली जोत रे आध आली छावलिया तो दादा थारी मने सूनी लेवती लागे। तो बी जगह देखो, बी जगह देखो, दादो भभूता सिद्ध एक भगतां रो बीरी है, और जिको भगत तन मन हूं याद करे है, बारे भगतों वास्ते मने आधे हेले हाजर होवे। कांई तो दादो उण बापूजी दमामी री अरदास सुणे, और कांई देखो घोड़े असवार होवे। इसी प्रकार जिको जापणा और भभूता सिद्ध रात री टेम मांयने बापूजी दमामी ने जोत री टेम होई कोनी, बीं हूं पहली जार दर्शन देवे है। किसी प्रकार जार दमामी ने हेलो करे, कांई धीरज बंधावे और कांई सैंत रूप रे मांयने बापूजी दमामी दर्शन करे। किसी प्रकार देखो दादे री लीला बण जावे और कांई कवि कल्पना करे और कांई बातां बण जावे। चलो भाई, बण जावे। अरे हेलो सुणने बापू दमामी रो, अरे सैंते दर्शन आप दीनो। अरे हेलो सुणने बापू दमामी रो, अरे सैंते दर्शन दीनो सा। अरे नाडी नीर गंगा जल जैड़ो भरने भारी लाय दीनो। अरे नाडी नीर गंगा जल जैड़ो भरने भारी लाय दीनो। अरे गजनेर गाम सूं चालर बापूड़ो, अरे कलियर नाडी जाय रे लो, गजनेर गाम सूं। अरे चालो बापूड़ो, अरे कलियर नाडी जाय रे लो। अरे भगतों रो बीरी दादो भभूता, आज हेले आय गयो। बापूजी दमामी दादे ने अरदास करियो, हे दादा, मैं जावां प्राणी थारे नाम रे माथे। ए छोटा छोटा टाबर है नी जिका ने, ए तिस्सा मरपणा जाई धोरा रे मायने, अर पछे थारी चोखी लागी। कई दादे रो भगत हो, बाजेदार हो, अर कीर्ति करने वास्ते जाओ तो, अर धोरा रे मायने तिस्सा मरपणा प्राण गया बारा। जण दादो कठे? इतो ओळबो करड़ो देवे नी, जण दादे ने पोते ने दोनों ने आवणो पड़े। तो बी जगह देखो दादो सैंत रो पार दर्शन दीना बापूजी दमामी ने, आवता काली नाडी आली नाडी रे मायनो बो पालर पाणी होतो जिकरो एक आवता झरी भरपणा दिया के ले भाई दमामी, कठे तो थारे ऊंट ने पान लागोड़ो है, अर कठे थारे ऊंट खोड़ो होड़ो है बता। ऊंट ने ऊभो करियो एकदम चोखी तरह। चीणो होज्या ऊंट ऊभो। बखूजी दमामी मन में विचार करियो, वाह भाई वाह दादा, वी जागा ईसर ना हाथों हाथ ही दादे रे नाक नीचे करने हरू करिये। अर बो काली नाडी आलो, नाडी रो गंगा जल पाणी होतो, पालरियो पाणी पीपणो और करियो खेंगारो। अर काई बठूं बखूजी दमामी रवानो वे, अर काई दादो धीरज बंधावे, अर काई बातां बण जावे सुना, बण जावे सुना। अरे घर रो दमामी झूठ घणो बोले, अरे कांटो टेर रो घाव कियो घर रा दमामी। अरे घर रा दमामी झूठ घणो बोले, अरे कांटो टेर रो घाव कियो। अरे दादे रे बबूते री मेर भई जद हाथ फेर धणी त्यार कियो। अरे दादे रे बबूते री मेर भई जद हाथ फेर धणी त्यार कियो। अरे गजनेर गांव सूं चाल्यो रे बखूड़ो, अरे कलियर नाडी जाय रयो गजनेर गांव सूं। अरे चाल्यो बखूड़ो, अरे कलियर नाडी जाय रयो। अरे अरे भगतां रो भी दादो बबूता सिद्ध आगे रहे ले आय गयो, आय गयो। तो जिण टेम में सदा दादे बबूता सिद्ध ऊंट रे हाथ फेरियो, दमामी ने धीरज बंधायो, नैना टाबरिया जिकर हाथ फेरियो। अब दादे ने देख पण अर काई तो बठूं रवाना हो जावे है, अर काई देखो जोत रो टेम होवे, अठीने तो धूपिया घाटे है, अर अठीने काली नाडी रे धाम रे ऊपर बखूजी दमामी पहुंचे, काई ढोल और बाजो खोल पणा दादे री कीर्ति हरू करे। किसी प्रकार वो नाडी आलो धणी है जिको उण भक्तों ने तार पणा और काली नाडी आलो धोरां हूं पाछो ले जावे है काली नाडी धाम। और काई दादे रो परचो हो जावे बखूजी दमामी ने। इसी प्रकार भगत लोग आज ही दादे बबूता सिद्ध ने माने। और काई जको खींव सिंह जी मेकेरी गांव रा आ दादे री बखूड़े दमामी री छावरी बणावे, काई साउंड गुरु कृपाल सिंध गुरु वाला रे ताराचंद जी सोनी रिकॉर्डिंग करे है, और काई ओ बेरासर धाम रे ऊपर ओ जागण लागे, और काई दादे री कृपा होवे है, और किसी प्रकार संपत दादे रा गुण गावे, और काई बातां बण जावे। अरे मेकेरी सूं चाल्यो रे खींव सिंह, अरे काली रे नाडी आय रयो मेकेरी सूं। अरे गाम मेकेरी सूं चाल्यो रे खींव सिंह, अरे काली रे नाडी आय रयो। अरे संपत है चरणां रो चाकर दादे रा गुण वो गाय रयो। अरे संपत है चरणां रो चाकर, दादे रा गुण वो गाय रयो। अरे गजनेर गाम सूं चाल्यो रे बखूड़ो, अरे काली रे नाडी जाय रयो। अरे गजनेर गाम सूं चाल्यो बखूड़ो, अरे काली रे लाग रियो है, जो जागरण लाग रियो है देरासर नखतबना री धाम रे ऊपर। और एक श्याम श्री भभूता सिद्ध और नखतबना के नाम और ई जागरण आयोजित करता नखतबना रे मंदिर है, असाड़े पसाड़े जितना भी जाणियाला है, जितना भी खेताला है, जितना भी जमींदार है, जितना भी बना रा भगत है, जितना भी कार्यकर्ता है, आज देरासर धाम रे ऊपर बहुत बड़ो जागरण रो आयोजन हो रियो है। और आ बखूजी दमामी री छावली पहली बार गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु में मिलेला और यूट्यूब रे माथे आप जरूर जोला तो गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु यूट्यूब चैनल और बिने लाइक करोला तो बखूजी दमामी री छावली मिलेला। और गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर, धन्यवाद हो। और ऑर्गन मीठो बजा रिया है मुकेश भाई सिंधु निवासी, ऑटोपैड बजा रिया सुंदर भाई सैन, और ढोलक बड़ी मीठी बजा रिया शंकर भाई देसलसर निवासी, और झींझा मजीरा बजा रिया है हनुमान जी खाती नोखा मंडी निवासी। और जितना भी ई जागरण मांयने आयोजित करिया है, जितना भी भाग लियो है, वाने बहुत बहुत धन्यवाद है। और विशेष मांगीलाल जी सोनी सिंध गुरु, भंवर जी सोनी सिंध गुरु, क्या बात है, वाह भाई भंवर साहब। चलो भैया। सगळे बड़े भाग दोनों हाथ उठा अपना जयकार लगाया। बोलो भभूता सिद्ध महाराज की, बोलो श्री नखतबना की, बोलो बेरासर धाम की। एड़ा एड़ा परचा हुया सजना पुरानी टेम रे मायने, जद आज भभूता सिद्ध ने गांव गांव में, ढाणी ढाणी रे मायने, घर घर रे मायने दुनिया मनावे है और दादे रा गुणगान करे। बोलो जगदम्बे मात की जय हो, जय हो। हम चाह लियो कार्यकर्ताओं निवेदन है।